आज 17 तारीख सोमवार चलतु अनुगुड़ लक्ष्मी पूजा बुलिक आसवा। आज कम बेड़ अच्छी कल खाली बजार पूजा कमिटी तरफ बना जाइए। हमर डेली मार्केट सामने बना जाइए। भिड टे कम अच्छी घर खाली अपेक्षा लोक टे फांका लगुच। हमारे कांचन टकी सामने डांस प्रोग्राम चलती बहुत बढ़िया मस्त डांस। मधुरा केते गुड़ा सुंदर फोटो उठा जाइथिबा फोटो गुड़िक देखंतु। यहाँ पर आप देखंतु अमलपेट रे चलतिबा डांस कंपटीशन। मोर छोटी छोटी कनी झिया माने बहुत सुंदर डांस करछंती। यहाँ पर आप देखंतु माछ मार्केट सामने चलतिबा जबरदस्त मेलोडी। आपण देखुचंती माछ मार्केट सामने थिबा मेलोडी डांस गीत होची बांगो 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 बा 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 बांगो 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 बा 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 बा। थैंक यू फॉर वाचिंग माय वीडियो। सब्सक्राइब माय चैनल। थैंक यू।